आप सभी दर्शकों को नमस्कार। एक बाणिया की अर जाट की घटना सुनाऊंगी मैं आपने। कई दिन पहले में एक दादा तै सुनी होड़ी ही या बात मन्नै। एक बाणिया नै अर एक जाट नै दुकान कर ली। दुकान कर ली तो उन्नै एक एक कुंटल गुड़ खरीद लिया। तो वह बेचण लाग गए। बाणिया की अर उसकी जड़ में दुकान दोनुआं की। तो जाट कै तो कोई आवै तो एक डली फालतू गेर दे, वो छोरा उसका धोरै वो पकड़ा दे, वो जाट अपणा बैठ्या बैठ्या तोल दे। तो बराबर हो जाए तो लड़के ताईं न्यू करै, एक डली और गेर दे, कोई बात ना। बोल्या, भाई खाण में ही आवैगा, के फर्क पड़ै है? तो वो जब तो को बोला ना, वो बेटा घर नै जाके कहवै, बाबू न्यू फालतू तोली गया, तो फिर नुकसान नी पड़ेगा अपणा। अरे न्यू बोल्या, खाण की चीज सै, खाणी पीणी न्यू होया करै, के आंट कोनी, तू दे दिया कर, घाल दे, गेर दिया कर, तन्नै कोई आंट कोनी। अर वो बाणिया के करै, बाणिया तो ल्याया था, वो तो भी कुर्रामता तोलै। तो वो लड़का और गेरै एक डली, ऊँ जाट आले छोरे नै देख के, तो वो बाणिया हाथ कर दे, अक भाई रुक जा, हो गया, पूरा हो गया, तोल दिया। ठीक सै, वो फट दे तोलै अर घाल दे, फट दे तोलै अर घाल दे। अर बाणिया डाट की चोक्के सूं पालड़ी नै, अर बोल्या, भाई देख ले, झुकता धाया सै के नी? ना वो जाट बोल्या, भाई झुकता धाया सै के नी? हाँ, बोल्या, भाई झुकता धाया सै। ना ले जा, बोल्या, बाळक खाएंगे, खाण में ही आवैगा। तो दोनुआं नै बेच दिया, उन्नै जाट नै तो तावळा ही खत्म कर दिया, बेच खोच के होया परला पार। बाणिया की बोरी कई दिन धरी रहगी। तो जाट एक बोरी और ठा ल्याया, अर छोरा ताईं न्यू बोल्या, भाई जो बेचां हां ना, इन पैसां नै छेड़िए मत ना, इन्नै पाछै गिणांगे। अर एक बोरी और ल्या के वो बाणिया के साथ उसनै दूसरी बोरी भी बेच दी। क्यों, बाणिया कै गाहक जा कम, एक तो वो उन तै 5 रुपया फालतू लगावै, अर दूसरा वो कुर्रामता तोलै। तो जाट नै दोनों बोरी खाली करके बाणिया ताईं बोल्या, बोल्या, भाई, एक बोरी नै धरी बैठ्या रहगा, इसनै बेच बेच के करे कोड़ नै। न्यू बोल्या, भाई, बेचूं तो गा, लेकिन तसल्ली तै बिकैगा, न्यू थोड़ी ऐ सै ल्या ल्या बेची गया, ल्या ल्या बेची गया, के मैं तो बचत भी तो देखणी पड़ेगी। बोल्या, बेचैगा जब बचत तो आवैगी। बोल्या, तो हिसाब लगाइए तो भाई, बचत हाँ कितनी तेरै आवैगी अर कितनी मेरै आवैगी, पाछै तो लगाऊंगा हिसाब। तो 2-3 दिन में बाणिया नै भी वो कर दिया खाली, ऊँका भी बिक गया। वो जाट बोल्या, बोल्या, भाई ल्याइए रै, बोल्या, वो गुल्लक काढ के कितना रुपया गुड़ बिक गया। ये तोड़ वो बाणिया बोल्या, ल्याइए भाई अपणा भी। तो वो देखण लाग्गे, गिणण लाग्गे, तो जाट कै तो जो ल्याया था उसमें भी कम बणे, वा कीमत भी पूरी ना हुई, अर बाणिया के ऊपर चले गए। न्यू बोल्या, भाई, यो फर्क क्यूकर आया? बोल्या, तन्नै फालतू महंगा दिया है ना, वो फर्क आया है, पर इतणा ना आवै भाई, 5-4 रुपये तो फालतू थे, 5-4 रुपया का हिसाब तै तेरा फर्क फालतू घणा आ रहा है, यो किस वजह तै आया? न्यू बोल्या, भाई, तू तो मारै था एक पेड़ी और रै, कोई बात ना, बाळक खाएंगे, के फर्क पड़ै है? अर मैं तोलूं था कुर्रामता, ल्याया था उसतै भी, तो भाई फर्क तो आवैगा। दुकानदारी न्यू ना चालै। बोल्या, भाई कुर्रामता तोलणा पड़ै है अर खर्चा ताणी करणी पड़ै है, अर बोल्या के मैं भाव में भी ऊपर नीचे करणा पड़ै है। वो जाट बोल्या, भाई ये बगा अपणे बाट ताखड़ी, मैं तो अपणे किल्ले में ईख बो ल्यूँगा, ठा के मील में गेर आऊँगा। ये डली तोलणी अपणा बस की बात कोनी भाई, अर को डलियां खातर हमनै कुर्रा कुर्रा मरया जा ना भाई। तो देखो, बाणिये की बुद्धि अलग हो है अर जाट की बुद्धि अलग हो है। इब बाणिये आली बुद्धि तो जाट की ना बणै, अर बाणिये की बुद्धि है वा जाट आली ना बणै। तो अपणी अपणी जगह पर वह दोनों ठीक थे। तो उन्नै तो अपणे खेत में ईख बोई, एक किल्ला ईख का बोया अर बेच्या अर उसमें उसकै निरा मुनाफा होया। अर ईमानदारी की बोले, भाई अपणी कमाई सै, ये छोटा मोटा काम बोले अपणा बस का कोनी। लेकिन बात या है कि बिजनेस करो और खुद का करो, उसमें फायदा है। खेती करोगे तो भी इसी करोगे, मतलब साग सब्जी बो ली, फ्रूट बो लिए, बाग लगा लिया, आजकल इनमें ज्यादा बचत है। तो अपणे इस तरह नहीं करो। इब ये गेहूं और सरसम, गेहूं और सरसम बार बार बोए जावें ना, डांगर खा जाए हैं। अर के मैं बच्या खुच्या घर ही राखां, वा डांगर खा लिए हैं। के मैं यहाँ ढेरू गार ये अमेरिकन ढांडे छोड़ राखे हैं इन सांडां नै, नाम तै के लेऊँ, वह खा जाए। तो देखो, खेती बदली करो अर जब काम चालेगा, our new काम चाले नहीं, बाणी आला काम अपणे तै हो नहीं गा, अर ऊँ काम चाले नहीं गा। तो या वीडियो शेयर कर दियो, अच्छी लागे तो, और ना लागे तो छोड़ दियो इसने। धन्यवाद।